बिट्टू गुपचुप वाला। ते गुपचुप फाइनली हमर घर एदे आगे हे गुपचुप। बिट्टू लाए बर गे रिहिस गुपचुप, अपन ला बता। संगवारी हो देखो, एक गपा खाथे कि दू घाव में। ये जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे हमर आज के एक नया ब्लॉग वीडियो के साथ। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। और संगवारी हो, आज ब्लॉग एकदम सुबह चालू होवत हे, एकदम सुबह नहीं, 9 बजने वाला हे भाई। पहली बार जल्दी चालू करे हों। संगवारी हो, दिवाली खत्म हो गए हे तो हमर घर देखो लाइट वाइट ला निकालत हे पूरा। ऊपर में चढ़े हे मम्मी, अतका दूर ले निकालिस हे, वो हाथ दे निकालत। निकल गे वो। चलो संगवारी, मैं ऊपर चलथों, दिखाथों आप मन ला छत के नजारा। अरे यार, मैं हर ऊपर चढ़ गई। ओकर खातिर संगवारी हो, लाइट हे ना टूटे ल धर के देखा सकती। चलो ऊपर। हाथ दे निकालत हे पूरा वायर मन ला। मोर भाई लगाए रिहिस, आप मन ला दिखाए रहे हों ना। ये खीला मन तो निकलत बिट्टू। निकाल देथंव। प्लास में ना निकालत हस का? अपने से निकलत हे। हाँ, ऐसे खींचबे तो निकल जाथे। प्लास में जल्दी निकल। ये दे निकालत हे। लगान 10 घंटा लगथे। तो चलो संगवारी हो, आज सुबह सुबह अब काम धाम करना हे। आज तो बहुत सारा पढ़े लिखे बचे हे, सिलाई भी करना हे। हाँ? माँ नहीं जाऊँ बाहर। मधु का आज बात। हाँ, माँ गाँव जाबे। हैं? मधु का एक बात करिया दिखत पूरा। मधु का एक बार चल देतिस। गाँव जाए बर संगवारी हो, नानी घर जाए बर हमन ह ना एकदम एक्साइटेड रहिथन, काबर के समय भाई दूज के दिन ना नानी घर नहीं गए रहे हन, एकदम घर में रहे रहे भी कंटाल लग जाथे करके ना नानी घर जाबो करके सोचत हन। त मोर बहिनी ला आज कुछ जमा करना है प्रोजेक्ट, और रात भर सोई नहीं है, तबियत ओकर ठीक नहीं लगत हे, पैर दर्द देत रिहिस। तो देखथन का होना हे। और मिलथे संगवारी हो पोछा लगाए के बाद। अब पोछा करने वाला हों, एदे झाड़ वाड़ डरे हों अभी, सब रूम झड़ा के देखो चिक्कन। तो संगवारी हो बने रहा ब्लॉग में, हमन नानी घर जाबो ना, अगर जाबो हो सके त मैं दिखाहूँ। संगवारी हो फाइनली नानी घर आ गए हमें ना, और आप मन ला बड़ देर बाद दिखात हों घर के संगवारी हो। हमन ला आना है नहीं आना है, ऐसे कुछ पता नहीं रहिस हे, तेकर के सेती अभी आत हन हमन ह। पायल हरे बताइस मोला, फोन लगाए रहिस। आंटी ऐसे कहिस हे, मैं आंटी ना, मैं नाम मीनाक्षी। नहीं संगवारी हो, पायल हरे, पायल लगाए रहिस हे। तो संगवारी हो बने रहो ब्लॉग में, दिखाथन मोर भाई अभी गुपचुप ले बर गे हे, आही ओकर बाद दिखाबो आप। संगवारी हो, हाँ, फाइनली हमर घर एदे आगे हे गुपचुप। बिट्टू लाए बर गे रहिस गुपचुप, अपन ला बता। दिखा दे संगवारी, थाली वाली धरे टूरा। चलो बनाओ। तो रुक ना, पहले ये तो ला, छोटा ले प्लेट लेके आ। चलो संगवारी, प्लेट ला ताने बनाही त हमन। कौन से बड़े आलू ना हो रे? आलू रे खाए बर? हैं? हैं रे? आलू रखे बर ला? आओ। कि गुपचुप रखे बर? हाँ। गुपचुप रखे बर। अच्छा हो गया, आधा, आधा का मत ला, मत ला, मत ला। बहुत काम किया था इसने। ये दे बनात हे गुपचुप। 10 के कतना दिस हे? 10 के 5। पापड़ी दे हे? पापड़ी करके दे हे साना। हाँ। गोपी पास ला है। संगवारी हो, बने रहो व्लॉग में। अरे गुपचुप बने के प्रोसेस होवत हे, अभी बनात हे बिट्टू गुपचुप वाला। ते गुपचुप दुकान खोलबे करे बड़े होके, हैं? बड़े होके का खोलबे? का खोलबे? देखबे ना। हैं? देखबे ना का खोलबे। कैसे लागत नानी आज? रोज बने लागत। तबे तो मैं अंदर हो जा। जेल में। ये देखो ना, 7 बज गए ही। हाँ। मेरा नाटक। हाँ, वो महू ल अच्छा लगथे संगवारी हो, आप मन ल भी अच्छा लगथे। देखो, मोर नानी भी देखथे नायरा नाटक, मैं भी देखथों नायरा नाटक, एक नंबर लगथे। अउ का नाटक देखथस? अभी तो दिया बाती देखते रहते हो। तेकर बाद नायरा नाटक, तेकर बाद एक ठन अउ नाटक भी। का नाटक? ये है मोहब्बतें, इशिता। हाँ, हाँ। हम मन देखथन उही ला। तो संगवारी बने रहो। संगवारी हो, देखो, एक गपाक खाथे कि दू घाव में। ये इसने होथे संगवारी हो, गुपचुप खावे त। आप मन ला गुपचुप ज्यादा अच्छा लगथे कि चाट, बता दो। एक एक करके खा रहा है, अब बहुत खाता है। काला हो गए संगवारी हो मुंह पूरा। खाना रे। यो दे हमर घर चलत हे, देखो कैसे हो गए टीवी नानी घर के। अइसन टीवी संगवारी हो कतका दिन बाद देखे में मिलथे ना। अब सब घर दीवार वाले टीवी हो गए, हमरो घर के नानी घर अइसन वाले टीवी पूरा अटकत हे। ते देखत हस रे टीवी सीरियल? देख ना, एदे अभी चिपकत हे। अच्छा, एमे दिखात हे, वीडियो में दिखात हे वो। रियल में नहीं दिख रहा बिट्टू, देख। और एमे नहीं अटकत हे, अभी देख, अभी। हाँ, थोड़ा थोड़ा आता ही ना, एक कनी। देख, एमे अटकत, एमे नहीं अटकत हे। संगवारी हो, एक्सपेरिमेंट कैसे हे देखो, एमे अटकत हे, वैसे नहीं अटकत हे, अटकत होही ऐसे भी। अरे! हाँ, तो संगवारी हो, फिर मिलथन हमन हा कल के व्लॉग में। और दिखात हूँ आप मन ला कल का का करने वाला। कल शायद मम्मी भी आने वाला हेवे और मैं हा थोड़ा पढ़ लिख लेथों। बड़ दिन हो गे संगवारी हो, हमन ना नहीं आए रहे नानी घर, इसे कहिके घूमे बर आए हन अभी। बिट्टू अभी मम्मी, मोर बहन के बोर्ड एग्जाम के फॉर्म भराने वाले, 12th में हो अभी, तो वो स्कूल से आही, ओकर बाद शायद मम्मी आही, नहीं भी आ सकथे। तो वो सब तो आप मन ला कल के व्लॉग में पता चली जही, आवत हे कि नहीं आवत हे करके। और अभी तो मैं हा कुछ नहीं पढ़ूँ अढ़ूँ, थोड़ा बहुत कॉपी वॉपी लाहूँ। मोर भी दिसंबर में एग्जाम चालू होने वाला है, थर्ड सेमेस्टर के। तो संगवारी हो, आज के व्लॉग ला यहीं पास खत्म करथन, काबर कि व्लॉग बहुत लंबा हो जाही, आप मन ला परेशानी होही, कतना बोलथे यहाँ कहिके। ठीक है, तो संगवारी हो, मिलथन कल के एक नया व्लॉग वीडियो के साथ। और आप मन हा मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो त कर लू, और कैसे बनात हो वीडियो ला, कम से कम एक ठो कमेंट कर दो करो संगवारी हो मोर बर, काबर कि ना कमेंट के कमी है मोला। लाइक व्यू सब बढ़िया है, लेकिन कमेंट नहीं है मोर पास का, ताकि मैं भी अपन गलती ला जान सकूँ कि का गलती होथे वीडियो में, कैसे वीडियो लाना चाहिए। आप मन सजेशन करू और ओकर हिसाब से फिर मैं वीडियो बनाहूँ। तो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट व्लॉग में, अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।